नाम क्या साईं? नालो مان जगदीश। जगदीश नाम है। जी। अभी आप कौन हो? मेघवाड़। मेघवाड़ हो, कितला हो? चेलार शहर। चेलार शहर रहो। जी है। हाँ। ये बर्तन और एकम कितना टाइम करो गया? बर्तन तकरीबन असन 2 महीना थी गया। 2 महीना थी गया। जी हाँ। अच्छा, इथे माने चेलार शहर? चेलार शहर में असा नव दुकान खोलियो है। थाराणी मार्केट, थाराणी मार्केट में। पूनाणी मार्केट। पूनाणी सॾाईंदा, ए थाराणी मार्केट में दुकान खोलियो है। 2 महीना थी गया। असीं दुकान बि हलाऊं था ऐं रेड़े ते बि असीं माल विकिणा था। ॿाराड़ी जाऊं था। जी ॿाराड़ी बि जाऊं था शहर में। जी ها। धंधो फर्स्ट क्लास भलो, फर्स्ट क्लास धंधो हले थो। सुठनि में असांजो सफ़र गुज़र हले पियो। भॻवान जी महिरबानी, दया। साईं, इहे माल असीं खणा था कराची खां। जी ها, जी ها। कराची में असीं माल मंगाऊं था। असांजा रिश्तेदार दुकान उहे असां मंगाए लहींदासीं। जी ها। पर असांजे महांगो पए थो, टुटे थो, भॼे थो, पोइ असीं आप रक़म कढां था। उहे खां अलावा किराया बि लॻे था, असीं आप बि खोटी थियां था। त रेड़े ते बि विकिणा था। ज़रूरु असांखे मज़दूरी सुठी मिले आहे थी। फर्स्ट क्लास सफ़र गुज़र हले आहे। सुठी मज़दूरी मिले। जी हा। सही ॻाल्हि आहे। माना मज़दूरी माना अवी जेको रेड़े ते हला था, इहे माना सही आहे, माना अवन जे माना फ़ाइदो थियो या दुकान ते? असांजी दुकान तो असांजे पाथारी असांजी दुकान खुलियल आहे, पर ख़बर पए त भेरी फलाणे हंधि हींअर दुकान आहे। पर असीं सिपला माल जेको असीं रेड़े ते हलाऊं था। रेड़े ते सुठो हले जाए थो, बाक़ी दुकान ते बि ठीकु आहे। दुकान ते बि ठीकु आहे। ठीकु आहे, पर तॾहिं बि असीं रेड़े ते असीं अपनी महिनत करंदा, कोशिशि इहा ई करां त असीं रेड़ो हलाऊं, रेड़े ते असांजो माल निकिरी जाए तो सुठो। गांव में, पाड़े में हर माण्हू न ख़बर पास, दुकान जी ख़बर कोन पए एतिरी। जी हा। अच्छा, बर्तन फर्स्ट क्लास वैल्यू है। अॻे पुराणे ज़माने में बर्तन हलतो, हींअर बर्तन विच स्टील आई गई, गिलट आई गई, कॉपर आई गई, एशिया आई गई। इहे खां इहे माल हिना खणी आया आहियूं, इहे वैल्यू सुठो आहे, सुठो हले थो। जी हा। इहे फर्स्ट क्लास मिट्टी बर्तन शुकिया ख़ातिर, खाइण पीअण लाइ हर माण्हू लाइ थो, हर माण्हू इस्तेमालु करे थो। पर अॻे अॻे अहिड़ो माल पुराणो कोन ठातो, निकिड़ो ठातो। हे माल आयो आहे, आण खां पछे हर माण्हू पसंदि करे, हर माण्हू खाधर करे। रंग रोगन थियल उहे सभु इहो मिटी रो बर्तन त उहो ई पुराणो असल खां इहे आपाना इहे इस्तेमालु करणु खपे। पर हिन आवाम सुठो इस्तेमालु करे पई, हर हंधि हले पियो। कराची आहे, मीरपुर आहे, हैदराबाद आहे, वॾा वॾा शहर आहिनि, बिल्कुलु हले इहे बर्तन। पाण थर में अञा अहिड़ो माल कोन्हे, बर्तन फर्स्ट क्लास थर में हले पियो। बसि ठुक हर कंहिं रोज़ी आपरी। कुंभार जेकॾहिं मंगासीं तो इनकार कोन्हे, भले हलाए सघनि था, पर हूँ आप ठाऊं कोन जो कुंभारनि ठुक ॾियां। हेॾो ले आऊंदो न, पर यार ठाधा कुंभार हुसीं, उथे मेघवाड़ कोन था ठाहीं, उथे कुंभार हुसीं, घड़ियल उहा आहे, पर विकिणा हूंदो। नालो मां जगदीश कुमार। जगदीश कुमार। वासुवाणी चेलार। वासुवाणी चेलार, वाह। मेन पाड़ो। मेन पाड़ो, मेघवाड़ मेन। मेघवाड़ मेन पाड़ो, हरिजन। वाह वाह वाह। हमें अभी मैंने जेको अवन नाज़रीन ना देखी विया, वो उमन अभी केड़ो पैगाम देण चाहो था? जी। की वो माने मिट्टी का बर्तन इस्तेमाल करी या न करे, अभी को माई दा रोजी वाली। अस बाबा असीं ना कान जितो इस्तेमाल करसे तो माए रोजी कर होरा कैसे भले इस्तेमाल करे, पर ओ भी आप सोच करे, ख्याल करे, भले असन मिट्टी रो बर्तन पुराना असां अब्बा दादा खाता या में ऐं इस्तेमाल अॻे करे ले, नई कुछ शइ आई कोन, इहे असल खाएं, असल खाएं, असल खाएं, असल खाएं, इहे इस्तेमाल करणु खपे। इहे में बीमारी थधी शइ मिट्टी ठाही, जेके महीना फ्रिज निकिरो, फलाणी शइ निकिरी, अलाणी, उहो त लाइट ते इहे पई पे कुदरती तौर शइ थधी थिए थी। अच्छा, कुदरती तौर। हा। अच्छा, इहे पाणी एतिरो थधो थिए त कुदरती तौर घड़ो आहे पिलिया था, घड़े में बर्फ़ कोन था लॻाऊं, तॾहिं पाणी थधो रहे थो, अपणे पीअण जहिड़ो रहे थो, हर माण्हू पीए थो। सही आहे। अञा ताईं फ्रिज न एतिरो इस्तेमालु कोन था करे जेतिरो इहे अपणे मिट्टी रे बर्तन इस्तेमालु करे था। अच्छा, सही। हलो, अभी माने ये स्टील रा बर्तन या गिल्टी रा या बीजा, ये माने मिट्टी रा बर्तन, या फर्क केड़ो समझा, उहा या बर्तन में केड़ो फर्क है? फर्क ये जे तो ये शइ अपनी पचायल हथरी ठाहियल, ये में को घिम थे कोन थी सघे ने, पघर जेको तव्हां घिम गर्मी थिए उहो कोन थे। हिन दही आपे रखां था, ये मिट्टी रे बर्तन बि रखे खाइजो ऐं स्टील बर्तन रखिजो, अवां ॾींहुं राति रो फ़र्क़ु पास। जी। उहे माना स्वाद आपरो, उहे रो स्वाद खाइणो आपरो से, उहे लस्सी इहे लस्सी रो फ़र्क़ु आहे, धोरे रो फ़र्क़ु थिए, खीर रो फ़र्क़ु आहे, इहे धप कोन करे जाए। ऐं फ्रिज रे पाणी में, इहे पाणी में कितो? फ्रिज रे पाणी में इहे घणो फ़र्क़ु आहे। फ्रिज तो आपे ज़ोरी आपे झले आपे उहे जीअं पाणी जमाए करांदा, इहे तो कुदरत आहे, पाणी रखे छॾंदा, आपे आहिस्ते थधो थिए थो। अच्छा, सही सही सही। महिरबानी साईं जगदीश कुमार वानी, महिरबानी।